नमस्कार, हांव शैलेंद्र वेलिंगकर. आमकां एक गोवा बीजेपीची पद्दत जी खबर जी आशिल्ली तातूंतल्यान प्रिन्सिपल्स, पॉलिसीज, टॅक्टिक्स अँड स्ट्रॅटेजीज असो एक क्रम पॅरामिटर जो आसा, सर्टन पॅरामिटर्स वर डिफायन्ड टू अस. ह्या गोंयच्या बीजेपीन दे हॅव मर्डर्ड देअर आयडियोलॉजिकल फिलॉसॉफिकल मुरिंग्स अँड द आफ्टर इफेक्ट ऑफ इट. म्हणजे हांचे आमदार सगळे भ्रष्टाचारान आसातूच, मंत्रीय आसात सगळे भ्रष्टाचारान फ्रॉम टॉप टू टो. इवन द ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर ऑफ बीजेपी इज गेटिंग soaked in corruption completely. And it is really a worrisome situation for our state. And in our effort to expose, all these, illegalities, आमचो एक पदाधिकारी जो आसा, म्हणजे परवरी मंडळाचो उपाध्यक्ष संदीप बजरकर, इज अ व्हेरी करप्टेड मॅन. म्हणजे 12 गांवचे घाटा वयलें उदक पिवन आयिल्लो करप्ट मनीस हो. हाका बीजेपीन आपलो व्हायस प्रेसिडेंट केला. सुकुरगांवचो सरपंचूय तो. हाणे आपल्या गांवांकूय सोडूंक ना फटिंगपणां करपाक. सो ताज्यो अनेक इलिगॅलिटीज. अँड आय विल टेल यू द काइंड ऑफ नेक्सस सिंडिकेट विच इज बीइंग ऑपरेटिव्ह across Goa. Currently it is functional in North Goa. It is slowly moving towards South Goa also. It is a thing to worry. I would like to caution and warn the Goans also. He is a case study, Sandeep Bajorkar. So this is the kind of level Goa BJP is involved into. Sandeep Bajorkaran ह्या भरपूर ताज्यो भानगड, पहिली भानगड ताणे जी केल्या ती म्हणजे एक जमीन हाणे गवाडी मोवळा कदंबा प्लॅटू ह्या एम्बिटान येता ती. इट एसेन्शियली कम्स अंडर तिसवाडी. अँड देर इज अ रूल. म्हणजे तिसवाडी तालुक्यान ज्यो जमनी रजिस्टर किंवा ताजो पेपर वर्क जो आसा तो तिसवाडीच्याच सब रजिस्टर ऑफिसान करचो पडटा. पण ही प्रॉपर्टी एडमेजरिंग 1,09,500 विच बिलॉंगड टू व्हेरी ओल्ड कपल, रफायल आणि मारिया लोबो म्हणून जाणटे कपल. हे गोंयकार आमचे गोंयचे. ह्या कपलाचे एन्सेस्ट्रल लँड ह्या संदीप बजरकरान 1978 बॅकडेटेड सेल डीड करून, म्हणजे तुम्ही क्वांटम विचार करा हाजो. इवन सब रजिस्ट्रार ऑफिस म्हापसा हाणे इन्वॉल्व केला आणि वाळपयचो थोडो पार्टूय सब रजिस्ट्रार ऑफिस इन्वॉल्वड आसा हातून. The land comes in Tiswadi Taluka. It is being registered fraudulently. The sale deed which is falsely created in 1978 is created by Sandeep Bajorkar and is being entertained by the sub-registrar's office in Mapsa. 1,09,500 स्क्वेअर मीटर गोंयकाराची जमीन हाणे खाल्ली. ते आता जाणटे कपल जे आसा रफायल अँड मारिया लोबो are going from pillar to post to reclaim their own land. Mapsa police stationan complaint keli 2019. There is no action still. Sub registrar's office is involved. And BJP join zala. BJP चे law minister under whom Nilesh Kabrala काम सांगता. Law minister to responsible minister. Sub registrars, registrar of the state are responsible, accountable offices. तू कसो हे करता रे एंटरटेन या सगळ्या फ्रॉडा. यू इवन कीपिंग क्वाइट ऑन दिस. रजिस्ट्रार ऑफ द स्टेट हॅज टू इन्व्हेस्टिगेट दिस मॅटर. यू आर डिप्रायव्हिंग गोवन्स ऑफ अवर ओन लँड. सो ही एक भानगड संदीप बजरकरान केली. दुसरी भानगड जी आसा, बाय द वे, संदीप बजरकराचेर एन्फोर्समेंट डिरेक्टोरेट इन्कम टॅक्सान सुद्धा रेड मारली. Already, he is under investigation. Vice President of Parwari BJP Mandal. सरपंच ऑफ सुकूर विलेज. सेकंड केस जी आसा, ह्या सरपंचान आपल्या गांवाकूच नागयला. संदीप बजरकरान दुसरी केस जी आसा 404/1 इज द सर्वे नंबर. 7579 स्क्वेअर मीटर्स इज द लँड in question here, in contention here. This land belonged to Serula Comunidad. आता ही लँड खाताना या चोरान 2005 ह्या मनशाचो बापूय मेलो.
2017 ह्या मनशान कोणाक तरी धरला. ही कॉट होल्ड ऑफ समन अँड ही मेड हिम इम्पर्सनेट his father and he filed a false application that the land which belongs to Cerula Comunidad belongs to them and it should be handed over to Wazarkar family. 2005 बापूय मेला. 2017 तिसऱ्याच मनशाक हाणें आपल्या बापायच्या नावान ऍप्लिकेशन करूंक लायला आणि ती जमीन खाल्ल्या आज. थंय ह्या जमनीन हाजो बंगलो आता बंगलो वर्थ इन क्रोर्स आणि वाईन शॉपय घातला हाणें. हाजेर कंप्लेंट्स जाल्यो. सेरुला कम्युनिदाद हॅज ऑल्सो इश्यूड एन ऑर्डर टू रिक्लेम दॅट लँड. वो आपली जमीन सोडिना. पुलीस स्टेशनान हाज्यो कंप्लेनी जाल्यो. पुलीस ऑफिशियल्स अंडर सम प्रेशर, चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत हु इज फॉन्डली कॉल्ड एज प्रॉपर्टी सावंत ऑल्सो, ताका एक सर्टन अफेक्शन आसा काय की नाही, म्हणजे जमीन रायटफुली गोंयकारांचेच खावपी तांकां प्रोटेक्ट करपाक ह्या प्रॉपर्टी सावंताक मुख्यमंत्री केल्लो और टू सर्व अस एट लार्ज. इट इज अ बिग नॅक्सस विच इज ऑपरेटिव्ह एज आय सेड अर्लियर. आणि दुसरें सुरी जी असता ती भाजी कापपाक सुद्धा यूज करतात आमचे गोंयकार. आणि सुरी तकली समजा कोणें उडयली जाल्यार मनशाचो गळो कापपाक सुद्धा, even to slit someone's head or neck, it can be used. Suri kiva chaku. So now administration is meant for our public welfare, Marai. This administration is being used, which is meant for our public welfare and to safeguard us, is being misutilized. म्हणजे तीच सुरी आमचे गळे कापपाक यूज करतात. Administration is being taken as a, co-party. The whole administrative system is being corrupted by these official bearers, office bearers of Goa BJP. परवरीच्या लोकांक लज दिसूंक जायी. तुमचो प्रतिनिधी हो दीनदयाळ उपाध्याय, श्यामाप्रसाद मुखर्जी, अटल बिहारी वाजपेयी, नरेंद्रजी मोदी हे शिकयल्लें बीजेपी. केडर बेस्ड पार्टी मरे तुमची. आणि असल्या फटिंगांक तुम्ही व्हायस प्रेसिडेंट जो गोंयकारांच्यो जमनी खाता, जो आपल्या गांवचोय जावना, जाणे आपल्या गांवची जमीन कपट आणि छळ आणि कॉन्स्पिरसी करून सेरुला कम्युनिदादीची खाल्ल्या, कसले आदर्श आम्ही निर्माण करता. एनीवेज आय वुड लायक टू वॉर्न ऑल दीस पीपल. संदीप हो जो आसा वजरकर ताणे शादूर रावूंक जाय. वी आर गोइंग टू एक्सप्लोर एव्हरी लीगल मेजर टू प्रोव्हाइड जस्टिस whose land is being snatched away by this परवरीन बीजेपी ऑर्गनायझेशनल व्हायस प्रेसिडेंट. आणि ताणे शादूर रावचो. सगळ्यांनी सतर्क रावचे गोंयकारांनी. हे गोवा बीजेपी जे आसा आमकां काबार करपाक उठल्या, त्यामुळे आम्ही सतर्क, लेट अस स्टे अलर्ट. आणि असल्यो केसी कोणाच्योय समजा आयल्यो तुमच्या मुखार जाल्यार तुम्ही प्लीज आमकां कॉन्टॅक्ट करा. We will take every legal measure because legal resort is the only resort. अशें आता हांच्यांनी करून दवरल्या परिस्थिती. त्यामुळे सगळ्यांनी बरे रावचे. संदीप वजरकराची केसीस ज्यो आसा वी विल एक्सपोज हिम फ्रॉम टॉप टू टो आणि वी विल सी टू दॅट इट रीचेस इट्स लॉजिकल कन्क्लुजन. धन्यवाद.